अस्सलाम वालेकुम। असां मॉडल पेपर नंबर 22 डिस्कस करे रहियासीं। उनजो ही पार्ट हिसो ॿियो आहे। हिसे पहिरें में असां पहिरियां वारा 50 MCQs जेके आहिनि उहे ॾिठासीं। हाणे असां बक़ाया MCQs हिन में ॾिसंदासीं ऐं गॾोगॾु तव्हां खां गुज़ारिश कंदुसि, अगरि तव्हां मुंहिंजे यूट्यूब चैनल ते नवां आहियो त काइंडली सब्सक्राइब करे छॾियो। ऐं असां आया हुआसीं 50 ताईं, ठीकु आहे। 50 MCQs अॻिते हलूं था, ठीकु आहे। ही आहिनि 50, ठीकु आहे। 51 आहे, ही शेर कंहिंजो आहे? इहो बेदल फ़क़ीर जो आहे। सवाल नंबर 52, किताब छा त शख़्स हो जो लेखक आहे अब्दुल वाहिद आरीसर। सवाल 53, सकाफ़त ऐं सियाहत खाते पारां छपायल किताब कूड़ियन कन सलाम जो लेखक आहे रखियल मोराई। सवाल 54, शाइरी जे किताब करणी जहिड़ो पल जो शाइर आहे इमदाद हुसैनी। सवाल 55, ससुई पंहिंजे वर पुनूअ पोयां बंबोर सिंध खां संगर बलूचिस्तान ताईं अटकल केतिरा मील पंधु कयो? जवाबु 76 मील। सवाल 56, लाल पुष्प जो नाविल उहा दीवार आसमान ताईं कहिड़े साल छपियो? 1981 में। सवाल 57, किताब सुहिणो पाण सॾाए विया जो लेखक आहे नसीर मिर्ज़ा। सवाल 58, मशहूरु लोक दास्तान मूमल राणे जो तालुक़ु कहिड़े शहर सां आहे? जवाबु लडाणो सां। लडाणो, इहो नोट कयो, अहम आहे। सवाल 59, गनो सामटाणीअ जो नाविल वापसि कहिड़े साल छपियो? 1953 में। सवाल 60, हासिल नहज नाले अरबी किताब जो तर्जुमो कयो आहे अब्दुल रसूल कादरी। सवाल 61, ही बैत शाह जे रिसाले जे कहिड़े सुर में आहे? सुर खंभात में। सवाल 62, किताब हज़रत बिलाल बांगो कंहिंजो लिखियलु आहे? मौलाना मोहम्मद क़ासिम सूमिरे जो। सवाल 63, सकाफ़त ऐं सियाहत खाते पारां छपायल किताब देसी सेण कजन जो लेखक आहे ताज जोयो। सवाल 64, किताब कारे बर में चंड जो लेखक आहे सईद मेमण। सवाल 65, इट टेक्स टू टू मेक जो सही तर्जुमो आहे ताड़ी हिकु हथ सां नथी वॼे। सवाल 66, सिंधी में तवील नज़म जो बुनियादु कहिड़े दौर में पियो? जवाबु कलोड़नि जे दौर में। सवाल 67, इस्तिलाह अखि में रखण जो मतिलबु आहे नज़रदारी करणु। सवाल 68, ही जोड़ो कंहिंजो चयल आहे? सच जो नारो मारे अच, ॿीहर ॿारण ॿारे अच। इहो ज़ुबैदा मेतलो जो जोड़ो चयल आहे। सवाल 69 आहे, माहिरनि जिन्स मोहनिस जा कुल केतिरा उसूल मुक़ररु कया आहिनि? जवाबु 4। सवाल 70, किताब रशफुल ज़लाल फ़ी तहक़ीक़ फ़िल ज़वाल जो लेखक आहे अब्दुल रसूल कादरी। सवाल 71, ही बैत कहिड़े शाइर जो आहे? सचल सरमस्त जो। सवाल 72, कहाणियुनि जो मजमूओ कहाणियुनि जे मजमूए ख़ुशबूअ जो लेखक आहे बहराम तारिक। सवाल 73, सुगन आहूजा जो नाविल कंवल जागी उथिया कहिड़े साल छपियो? 1966 में। सवाल 74, किताब छा लिखां जो लेखक आहे अब्दुल कादिर जूणे जो। सवाल 75, सिंधी अदबी बोर्ड तरफ़ां छपायल किताब गुलफुल चूंड कहाणियूं जो लेखक आहे दीन मोहम्मद कलोड़ो। सवाल 76, किताब याद जी नीरी नदी जो लेखक आहे वसीम सूमरो। 77, सवाल, अमरीका यात्रा कंहिंजे सफ़रनामे जो किताब आहे? जवाबु ज़ुल्फ़कार हालेपोटे जो। सवाल 78, सर ग्रेसन पंहिंजे किताब हिंदुस्तान जी ॿोलियुनि जो जाइज़ो में ॼाणायो आहे त सिंधी हिकु आर्याई ज़बान आहे। हाणे हीउ जेको सुवालु आहे न, हीअ एनबीक्यूस, हीअ अहम आहे, एक्सपेक्टेड आहे। हिकु त हिन सर ग्रेसन जो जेको आहे ग्रेसन, इन जे किताब जो नालो, छो त हीअ ग्रामर बि इन में घणो जेको आहे सिंधी ॿोली जा बुण बुनियाद बाबति में न ॻाल्हायो आहे। सो इहो अहम आहे, इहो किताब जो नालो नोट करे छॾियो। सवाल 79 आहे, मोरडे मीरबर ऐं मांगरमछ जो किसो सॼी सिंध में मशहूरु आहे। मोरडे जो पीउ जो नालो हो ओभायो। सवाल 80, किताब सिंध जो छोड़ वारो इलाइक़ो जो लेखक आहे अता मोहम्मद बंबरो। 81, ही मशहूरु शहर कहिड़े शाइर जो आहे? बेदल फ़क़ीर जो। सवाल 82, ही कंहिंजो मिसाल आहे? सनते महज़ूफ़ जो। सवाल 83, आनंद टहल रामाणीअ जो नाविल बेदाग देवता हिकु समाजी नाविल आहे, उहो कहिड़े साल छपियो? 1984 में। सवाल 84, ॻाए पियो जागे पियो कहिड़े शाइर जी शाइरीअ जो गटको आहे? उस्ताद बुखारी जो। सवाल 85,
A.H. आइटकन जे नाविल सिंध गज़ेटर जो सिंधी मुतरजिम आहे हुसैन बादशाह। सवाल 86 विक्टर होग्यो जे नाविल मुसीबत मारिया साईं संवारिया जो सिंधी तर्जुमो कयो आहे मिर्ज़ा कलीच बेग। सवाल 87 इस्तलाह अखियुनि में सुरमो विझण जो मतिलबु आहे ठॻे वञणु। सवाल 88 माहिर जिन्स मुज़क्कर ॼाणाइण जा केतिरा उसूल मुक़ररु कया आहिनि? जवाबु 3। अच्छा, जिन्स मुअनिस जा 4, मुज़क्कर जा 3। वरी 89 ॾिसो, मुज़क्कर इस्मनि मां मुअनिस इस्म ठहण लाइ माहिरनि केतिरा उसूल मुक़ररु कया आहिनि? 5। हिते 5 थो लिखे। सवाल नंबर 90 सभ खां पहिरीं सिंधी ॿोलीअ ते हिकु मुकमल किताबु सिंधी ॿोली जी तारीख़ 1941 में कंहिं लिखियो? जवाबु भेरूमल महरचंद आडवाणी। हाणे हीअ बि जेको आहे अहम आहे, छो त हीअ बि हिन में बि जेके आहिनि इहे सिंधी ॿोली जा बुनियादु ॾिनो अथई। इन जे करे भेरूमल महरचंद आडवाणी जो जेको आहे किताबु नालो बि नोट करे छॾियो, साल बि नोट करे छॾियो। 91 हीबद शाह जे रिसाले जे कहिड़े सुर में आहे? सुर सरी राग में। सवाल 92 किताब मुंहिंजूं यादूं मुंहिंजूं नंढपिण। किताब मुंहिंजूं यादूं मुंहिंजो नंढपिण जो लेखक आहे परवानो सेवाणी। सवाल 93 सफ़रनामो नई दुनिया नवां रंग जो लेखक आहे मोहम्मद ख़ान जरवार। सवाल 94 एंड बिलाइटन जे किताब ॿारनि जो मसीह जो सिंधी तर्जुमो कहिड़े नामियारे लेखक कयो आहे? जवाबु मोहम्मद इब्राहिम जोए। सवाल 95 ॿारनि लाइ शाइरीअ जो किताबु धरतीअ तारा जो लेखक आहे निसार बज़मी। सवाल 96 सिंधी ॿोली में तनक़ीद ते लिखियलु पहिरियों किताबु आहे मीज़ानुल शेर। अच्छा, हीअ मां पंहिंजे वीडियो में कई चकर ॿुधाए चुको आहियां त हीअ कंहिंजो लिखियलु आहे मीज़ानुल शेर। हाणे तव्हां कमेंट्स में ॿुधाइजो त इहो कंहिंजो लिखियलु आहे। सवाल 97 नाविल रातियूं जागनि जे जो कंहिंजो लिखियलु आहे? यानी कि इहो पुछे थो नाविल रातियूं जागनि जे जो लेखक आहे नासिर मुराई। सवाल 98 किताब सपननि जो ॾेह जो लेखक आहे ख़ुर्शीद क़ाइम ख़ानी। सवाल 99 औरतुनि लाइ शाया थींदड़ पहिरियों सिंधी मुकमल रिसालो नारी धर्म सिंध शेवक सभा पारां कहिड़े सन में कराची ऐं हैदराबाद मां शाया थियणु लॻो? 1971 में। सवाल 100 किताब तहक़ीक़ जो फ़न ऐं उन जा उसूल जो लेखक आहे डॉक्टर बलदियो मटलाणी। त ही हुआ मॉडल पेपर नंबर 22 जा MCQs। वीडियो ॾिसण जे लाइ तव्हांजी वॾी महिरबानी।